हो श्री राम भैले पागल, श्री राम भैले पागल, ओ मैया के खोज में। जब मां सीता की हरण हो जाती है और रावण लेकर चला जाता है, प्रभु श्री राम की स्थिति कैसी होती है इस भजन के माध्यम से आपके सामने रख रहा हूं, ध्यान दीजिएगा। हो श्री राम भैले पागल, ओ मैया के खोज में, और मैया के भैले हारन, मैया के भैले हारन हिरने के लोग में। ओ मैया के भैले हारन हिरने के लोग में। श्री राम भैले पागल सिया के शोक में, श्री राम भैले पागल सिया के शोक में। मैया के भैले हारन, मैया के भैले हारन हिरने के लोग में। ओ मैया के भैले हारन हिरने के लोग में। विधाता रहे बिगड़ल कर समैया, लंका में फूट फूट के रोवे सीता मैया। दुनिया के विधाता रहे बिगड़ल कर समैया, लंका में फूट फूट के रोवे सीता मैया। दुनिया के जे विधाता रहे बिगड़ल उनकर समैया, लंका में फूट फूट के रोवे सीता मैया। दशरथ के भैले मारन, दशरथ के भैले मारन राम के शोक में। राम लखन सिया रोवे, राम भैले पागल मैया के शोक में।
तो मानव से ध्यान देवे अंत में समय न छोड़े राम के दोसर के कैसे छोड़ी गुलशन कुमार राज दे गावे लकर जोड़ी समय न छोड़े राम के दोसर के कैसे छोड़ी गुलशन कुमार राज दे गावे लकर जोड़ी समय न छोड़े राम के दोसर के कैसे छोड़ी गुलशन कुमार राज दे गावे लकर जोड़ी पति के घर आवे सनी पति के घर आवे सनी होना न जोग में राम भइल पागल सिया के सोग में श्री राम भइल पागल सिया के सोग में श्री राम भइल पागल मैया के गोद में मैया के भइल हरन मैया के भइल हरन हिरनी के लोग में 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 हिरनी के लोग